अबू जो नालो छा आहे? नादर हुसैन जबाली। बाबा साईं रात जो कीअं वाक़ियो पेश आयो आहे? असांजे बाबा खे माना पकड़े पोइ माना उनखे माना गोलियूं मारी वियूं आहिनि। हाँ पुलिस वारनि। अच्छा हाँ। हाणे तव्हांजो हुकूमत खां या छा मुतालबो आहे? असांजो माना बाबा इहो माना बेगुनाह हो, उनखे इंसाफ़ खपे। अदा मसइलो इहो आहे जो नादर ख़ान मुंहिंजो कज़न हुयो, सम्झी हू हिकु ज़मींदार घराणे सां ऐं जेको आहे तमामु सोशल माण्हू रहियो आहे ऐं तमामु जेको आहे ओताकी माण्हू रखियो आहे, हिते दुनिया खे ख़बर आहे। त उनखे जेको आहे बेवाजिबी पुलिस जेको आहे कंहिंजे चर्च ते पुलिस पंहिंजो ई केॾीमहिल मौक़िफ़ ॾिए थी त असां जेको आहे जज असांखे कॉल कई आहे ऐं उनखे जेको आहे पकड़े ऐं जेको आहे उनखे शहीद कयो वियो आहे। ऐं शुरू खां वठी जेको आहे पुलिस जी पंहिंजी जेका सिपाही आहिनि उन्हनि स्टेटमेंट था ॾियनि त असां जेको आहे जज असांखे कॉल कई आहे। त बाबा जज छाजे करे कॉल कई आहे? हू उते जज सां गॾु फैमिली सां पंहिंजी सां रहे थो, जज बि पंहिंजी फैमिली सां रहे थो। त अहिड़ो कुझु छा हुयो जो जज हिननि खे अहिड़ा इंस्ट्रक्शन ॾिना आहिनि जो हिन खे जेको आहे शहीद कयो वञे? पुलिस जो चवणु आहे त मुंहिंजो भाउ दहशतगर्द आहे ऐं दहशतगर्दी कई पाण पुलिस आहे। उहो चवनि था त हे दहशतगर्द डाकू हुयो। कहिड़े क़िस्म जो डाकू हुयो? जबकि 5 महीना अॻु में मुंहिंजो भाउ नंढो शहीद कयो वियो, नंढो भाउ जिगर जो टुकड़ो शहीद कयो वियो। उनखे जेको आहे उन खून क़ुरान ते माफ़ु कयईं। अगरि दहशतगर्द हुजे हा, दहशतगर्द ॿिनि खे मारींदो आहे न, पंहिंजे खून खे बि कीअं बख़्शींदो? दहशतगर्द ॿिनि खे नुक़सानु पहुचाइण वारो पंहिंजे खून वारे खे बख़्शींदो कोन? बख़्शींदो न। उहो अमन पसंदि माण्हू हुयो। या पुलिस जेका आहे न दहशतगर्दी पुलिस कई आहे। मुतालबो हिकिड़ो ई आहे, जुडिशल इंक्वायरी ऐं शफ़ाफ़ इंक्वायरी।